बिजली। हेलो, हाँ, का बात हे? अरे मैं आज अतना खुश काबर हंव बताओं? अरे का बात हे, बताहू तब तो। अरे आज हमर यहाँ मेहमान आने वाला हे। मेहमान कहाँ से हो? अरे माली भाठा से आत हे। अरे माली भाठा से? हाँ। त ओमन काबर आवत हे? अरे हमर गुंजा ला देखे बर आत हे। अरे गुंजा ल देखे बर आवत हे? हाँ। ये तो बहुत बढ़िया के बात हे, बहुत खुशी के बात हे। है ना? काहे कि इसके लिए घर में राखे के तो घर नहीं। एक ना एक दिन तो कोनो बड़े शादी करके देबोच। हाँ। तेकर ले बढ़िया बात हे, शादी बर बिहाव करके दे देबो गुंजा। सुन ना। हाँ। चल मस्त चाय वानी बना। हाँ। चाय पानी बना, ओमन आतेच होही। चल ठीक हे, मैं चाय पानी ले चल ठीक हे, हाँ। भैया। आ तो गे ना घर। आ गेंव, लेकिन मोर दिमाग में एक ठो बात चलत हे। का बात चलत हे? अब ते तो गुंजा ला प्यार करथस। हाँ। तो लड़की देखे काबर आए हस? हाँ यार। हाँ। अब ओला तो मैं शादी करहूँ। हाँ। अब एला काबर देखे बर जात हन? अब इहाँ से कइसे छुटकारा पाऊँ? अगर नहीं जाहूँ तो बाबूजी का कही, मोर बेटा मोर बात नहीं मानिस। तो कइसे किया जाए? अरे यार, जो लड़की ला मैं देखे बर जात हूँ ना, हाँ। वो लड़की से मोला कोई मतलब नहीं है। मतलब नहीं है? मतलब नहीं है, मतलब बिना देखे रिजेक्ट कर देत हूँ मैं। अरे हाँ, सुन ना। हाँ। ते रिजेक्ट करबे ना, हाँ। तेला मैं सेलेक्ट कर लूँ। वाह, बिना देखे? बिना देखे यार, ओला मैं शादी हो जाऊँ। जोन ला मैं देखे बर जात हूँ, ओला ते शादी होबे? हाँ। ये तो बढ़िया बात है यार। बढ़िया बात कइसे? अरे बाबूजी ला बहू चाहिए। अब मोला की तोर बीबी होय चाहे मोर बीबी। मोला बहू तो चाहिए। घर में एक झन बहू चाहिए। हाँ। अइसे करथन, हाँ। वो लड़की ते शादी कर लेबे। पक्का चल। ताकि मैं भी छुटकारा पा जाऊँ ओकर से। अब मोरो घर द्वार बस तोरो घर बन जाही यार। हाँ। चल यार, वादा है। वादा है। लेकिन एक बात है। हाँ। हमन माली भाटा से यहाँ आए हन केवटा पाली। हाँ। अतका दूरी आए हन। आए हन। अब जाकर घर जात हन। हाँ। ओकर घर मान सम्मान इज्जत नहीं मिलही तो फिर का मतलब? ओतकी ला बता नहीं लागे जी, मैं जानत हों ने। एकरे सेती मैं चेता देत हूँ, मस्त प्यार से आवाज लगा, हाँ। ताकि हमला प्यार से अंदर में लेगे, चाय पानी नाश्ता दे। हाँ, चल ठीक है ना। ठीक है, आवाज लगा। मोला सिखाथे, देख ना, दुनिया ला मैं सिखात हों, ये मोला सिखाथे। दरवाजा बंद है ना? अबे कुत्ते! साले मार खवाबे करे। कुत्ता कबे तो घर के हा, गेड़ा धर के नहीं निकले। ते काबर ते? मैं ते निपटबे तहूँ भैया, मैं आधा दूरिया में रथों मैं। ते आ, एती आ, एती आ। ए, आ ना एकरा। मोला डर लागत हे यार। एती आ, एती आ। मोर रहत ले तोला का के डर? अरे देखत तोरा मोला देखी ना, थर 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 कांपी। अरे ते खुद के साइज ला देखे हस? हाँ। अरे तोर खुद के साइज ह जाता खूंटी कस हे बे। जाता खूंटी? हाँ। जाता खूंटी ह तो भई के रोस करथे। साले कहाँ छुप के बैठा है बे? साला माँ का दूध पिया है ना, तो बाहर निकल। तेरे दरवाजे पे जेसीबी खड़ा है, जेसीबी। अरे, कोन आवाज लगाथे का तुम? दरवाजा खोल देथे। गुजरे हो जे। ए, ए! साले बड़े जनी आदमी ल देख के छुप पल्ला भागत हे। अब मोला फंसाबे बे। या। कैसे? बोलो जी। ए! ते मोला फंसाबे का? का हो गे? मैं ओला अड़की होही कहत रहे। नानकुन पतला दुबला होही कहत रहे। वो तो या है। अच्छा बोला है। जाबे देख निपट, मोला डर लागत हे। कोन जी? कहाँ ले आए हो? माली भाटा। हैं? साला के आवाज सटक गे। माली भाटा से आए हो? त काबर रोत हस? ते मारबे तो। मैं तोला का मारहूँ? तोला कुत्ता कहे तो। ए! कोन कोन आए हो जी? हाँ? कोन कोन आए हो? भैया मैं आए हन। तो भैया? हाँ। तो कहाँ हे? बाहिर बैठे हे। मैं कहाँ बाहिर बैठे हूँ बे? साला मैं करा खड़ा हूँ। बाहिर बैठे हे? बाहिर में बैठे हे जी। त अंदर ला बुला ना जी। हाँ। आ तू, तू। ए, ते मोला एनी टाइम इज्जत मोर मिट्टी मिलात रथस ते। फेर का होगे? मैं कुत्ता हूँ का? देखा था, ओतका बेरा इंग्लिश में कहे तो गारी दे, अउ अभी हिंदी में बुलात हँव तो मैं कुत्ता हूँ का? त तू काबर कहात हस बे? आ तू, आ तू कहात हों जी हिंदी में। लेकिन एक बात हे, हाँ। तू कहात हस ना, हाँ। एके बार तू कबे, तू, हाँ। तू मत कबे। हाँ। आ तू, तू। हे, दू बार कबे तो नहीं जामे, एक बार का। ले आ रे दादा, आ तू। साला तू कहे ले कुत्ता हो जाथे ना बे। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। नमस्ते भैया। नमस्ते, बैठो, बैठो, बैठो। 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 का होगे रे? का होगे तोला? ते लड़की देखे आए कि भीख मांगे आया? लड़की देखे आया कि भीख मांगे? अरे, मैं लड़की देखे बर आए हूँ। तो इसने बैठबे तो तोला लड़की दिही बाबू? इसे मोर बैठे ही नहीं बनत हे। नहीं बनत हे। चल यार, अच्छा से बैठत हूँ। फोटो खिंचात हा। अहू नहीं बनिस। चल, अभी क्या जरूर बनही। ओती कोन ला देखत हा? अहू नहीं बनिस। अभी के ला जरूर पसंद करबे यार। रावण बने हा। त कैसे बैठो बे? कैसे? जैसने भी बैठो तो बैठे अरे रहो यार, अमीर आदमी मन कैसे बैठे? कैसे बैठे कमे, अमीर आदमी देखे के हो? लगना चाहिए भी करोड़पति आदमी बैठे के। ऐसे का? अरे बैठना भी एक कला है, आर्ट है। ऐसे? कैसे बैठे बताओ? बड़े आदमी मन कैसे बैठे जी? यार ऐसे बैठ, देख, ऐसे बैठना है तोला। हाँ। ऐसे। अच्छा। अउ हाथ ला ऐसे। ओ। अब पैर ला ये। ये पैर ला वहाँ लादना है। हाँ। हाँ। अउ ऐसे हलाना है गोड़ ला। अउ नहीं हलाए ले? अमीर आदमी के पहचान है जो हा। ओ। बड़े आदमी मन ऐसे पैर में पैर लाद के ना हलाथे। हाँ। वैसने बैठना है। हाँ। अरे मैं तो सरपंच के बेटा हूँ यार। हाँ। चल बैठ। ये तो सिद्ध है बे। ले तो। एला जान डारे हूँ मैं। ले तो। बस ऐसे बैठना है। हाँ। ऐसे करना है। हाँ। अउ पैर ला ऐसे लादना है। हाँ। अब एला ऐसे हलाना हाँ, है। हलाना है। तो सुन ना। हाँ? एला कतका जान ले हलाहूँ जी? निकलत ले। का के निकलत ले बे? लड़की पानी धर के निकलिस। हाँ। मतलब तोर गोड़ हना बंद। सुन ना, मोला हलाए के आदत नहीं है तो। नहीं है? हाँ। तो कैंसिल कर। वो लड़की ला ते शादी होबे तो मैं काबर हलाहूँ बे? हाँ ले, मैं हलाहूँ रे दादा। कहाँ जी सगा? हाँ जी। कैसे? कैसे? तो तुम्हार बहिनी कहाँ है? गुंजा। हमर बहिनी घर में हावे। घर में हावे? ता। इहे तोर बहिनी है? ए, ये हमर यहाँ के। तुम्हार यहाँ के कौन है? मोर बाई है। तोर बाई? आओ। काला कथे? अपन के पत्नी। पत्नी? अपन के घरवाली। साफ साफ बोल ना बे, डौकी है। साले दिमाग खराब कर। हाँ, वैसे छे, वैसे छे। लेकिन माँ कसम। कैसे? पूरा 16 साल के ला पाए हस। या, नसीब। मोर बाप पुरखा नहीं देखे ओतकी सुंदर। ऐसे का? किस्मत वाला हस बाबू। किस्मत वाला तो पान हो जी। लेकिन एक समझ नहीं आए। कैसे? ते हा अड़का, अउ हा अड़की। वाह, त मैं खाता पीता घर के हूँ। नहीं, कैसे करथे कहात हों गा, तोर मार ला सहथे कि नहीं कहात हों। गुंजा। पागलपन हे? Dance practice. Dance हे बे? काय तो? अइसने ला मिर्गी बीमार कथे। मिर्गी नहीं हो, ये का डांस जानथस? का डांस हे? ये तरिया डांस, खोजरी डांस। ए हा हुदरो कोचको, हुदरो कोचको। अइसने डांस कोनो करा करबे ना, मार खा जाबे। ए गुंजा। हाँ। सुनत हस नोनी, तोला मैं एक ठन बात बताहूँ कहत रहेंव, लेकिन बता नहीं पाएंव गुंजा। हमन ना दोनों झन, तोर भैया अउ भाभी का सोचे रहेन, कोनो तरफ ले सगा आही त हमर गुंजा ला धरा देबो, बर बिहाव कर देबो कहिके। अउ देख हमर किस्मत, आजे भगवान हमर घर सगा भेज दे हे नोनी। कइसे बात कहत हव भाभी? बने बात कहत हँव नोनी, हमर घर रहे के धन थोड़ी असिया, एक दिन ना एक दिन तोला कोनो करा शादी करके देबोच ना। माली भाठा ले आही सगा, एक लोटा पानी धर ले नोनी, अउ पलेगी कर लेबे, आय? हाँ। ये ले। अरे, मोला अइसे लगिस कि मोर आसपास में मोर गुंजा हवे, अइसे मोला लगत हे, लेकिन नहीं, मैं गुंजा ला प्यार करथों ना, एकरे सेती कोई भी लड़की ला देखथों तो मोला गुंजा जइसे लगथे। अरे, मोर गुंजा तो शहर में रथे, ए गांव में गुंजा का करही? ए मोर गुंजा नहीं हो सके। लेकिन एक बात हे, अगर ये लड़की मोला पसंद कर डारही अउ एकर मोर शादी हो जाही, अगर एकर मोर शादी हो जाही, तो मोर गुंजा के जिंदगी बर्बाद हो जाही। एकर से अच्छा ये लड़की ल मैं बोल देथों कि ये लड़की मोला पसंद मत करे। ए जी, सुनत हो का? का ए? एक बात बोलों? हाँ। देखो, आप मन खूबसूरत हो, जवान हो, आप मन के रूप रंग में कोई कमी नहीं है, लेकिन मजबूर मैं हूँ। काबर जानथो, मैं एक लड़की से प्यार करथों अउ शादी ओकरे से करना चाहत हूँ। बाबूजी के बात ला रखे बर मैं तुमन ला देखे बर आ गेंव। अगर तुमन मोला पसंद कर डारहू, तोर मोर शादी हो जाही, तो मोर गुंजा के जिंदगी बर्बाद हो जाही। एकर से अच्छा अपन भैया ला बोलो कि ये लड़का मोर लायक नहीं है, एकर से मैं शादी नहीं करों। अगर ये शादी ला कैंसिल कर दूहू, तो ये जिंदगी भर तुम्हारा एहसान ला नहीं भुलाऊं। प्लीज, मोर खातिर। सुनत हो का? हाँ। आप मन के नाम का हे? मोर नाम? हाँ। मोर नाम तो किशन हे। किशन। गुंजा। हाँ? अरे, मैं तो सोचे नहीं रहेंव कि जोन लड़की ला देखे बर जात हंव, वो मोर गुंजा होही कहिके। एकरे सेती ना, मैं तोला देखना नहीं चाहत रहेंव, लेकिन तोला देख के ना, मैं खुश हो गेंव गुंजा। ए गुंजा। हाँ? सुन ना, एक बात बोलों? हाँ। ते मोर से शादी करबे ना? हाँ। सच? हाँ। मैं भी तोर से शादी करहूँ। गुंजा। हाँ। ते रेडी होके रह रहा, मैं बराती लेके आत हूँ। हाँ। ठीक है गुंजा। हाँ। ए जसमी, कहाँ चल दिस ए टूरा हरे? कहाँ गे बे? हाँ? ए, साला दिन रात सुतइचे। अरे मोर खुशी के ठिकाना नहीं हे, ते सुतत हबे। का हो गे? अरे बस्ती वाला मन सबला खिला डारे हंव, ते बाँचे हस। कैसे? ते का खाबे, का पीबे, का लेबे, बोल। अरे छोड़, ते काय खाबे, काय पीबे, अउ कतक पैसा लेबे बता। तोला का मिल गिस बे? मिल गे? हाँ? मिलने वाला हे। क्या? का मिलने वाला हे जी? डौकी। ये कोनो का डहार में परे रहिस तो मिल गिस बे? सपना में। या, सपना में मिलने वाला हे। एकर मैं सुतत रहेंव। हाँ। अउ सपना आए हंव। कैसे सपना? मोर शादी हो गे। सपना में? हाँ। अउ 10-12 झन लोग लइका। 10-12 झन लोग लइका? मोर, मोर। तोर? एक झन चड्डा ला खींचत हे। हाँ। एक झन नाक ला हुदरत हे। हाँ। एक झन पीठ में चघे हे। अउ एक झन, हाँ, ओकर माँ के कनिहा में चघे हे। एक झन ओकर माँ के खान में चघे हे। हाँ। अउ एक झन ओकर माँ के माने 13 के अउ नंबर हे। हाँ। बाबा, बने करे जगा देंव तुम्हें, हाँ। हाँ। ते करा कतका जान सुते हा? 1 घंटा। 1 घंटा सुते हा? हाँ। अउ 1 घंटा सपनाए हा? हाँ। अउ कोनो रात भर सपनाए रथे त? घर भर जा रथे। लोग लइका के मारे घर भर जाथिस, कॉलोनी घलुक नहीं पुरथिस। बने करे जगा देंव तो। हाँ। सपना देखत हे। कैसे करबे? अउ मोर का खुशी हे जानथस? का खुशी? अरे जोन लड़की ला मैं देखे बर आ रहे हों ना। मैं जान डारे हों, वो लड़की ला ते पसंद नहीं करे के। Thank you भैया, thank you. था, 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 था। अरे वो लड़की ला मैं पसंद कर डारे हों। का हो गे रे? बे, तेजस्वी, ए भाई, सांस ले रे। ते मर जाबे तो मैं एके झन कैसे करहूँ रे? कोने हंसिया में मारे कस लागिस। हाँ जी, काकरो दिल ह टूट जाथे ना, तो हंसिया मारे कस लागथे। ते बड़े बड़े सपना देखे रहे हस, तोर सपना टूट गे भाई। अरे सब तोर सेती होए हे। तोला बोले रहे हों बार बार, यो लड़की ला मैं शादी होहूँ, ते जाए झपई होए। वो लड़की कोन ए जानथस? कोन ए? गुंजन। प्लेटफार्म वाली? हाँ। अरे सही बात हे भैया। अरे काकरो प्यार अगर सच्चा रथे ना, हाँ। दुनिया के कोई ताकत नहीं रोक सके। हाँ यार। अउ तोर प्यार सच्चा रिहिस कहिके आज तोला गुंजन मिल गे। अब मोला का हे, मैं तो ठन ठन गोपाल। सुन ना। हाँ? गुंजन के दू झन अउ बहिनी हावे। हैं? हाँ। ये तो कैसे करबो ला? बराती जाबो ना। हाँ। वो भीड़ भड़ाका में एको झन ला समेट के ले आनबो। दोनों झन ला। दू झन ला का करबो बे? दोनों झन ला पटाहूँ। अरे एक झन ला लानबो। हाँ, चल। ठीक हे, ते घर वाला ला बोल दे हाँ। कि लड़की पसंद कर डारेन, मैं बाबूजी ला बोलत हों, शादी की तैयारी करही। हाँ, चल ठीक हे। कहाँ जी? हाँ जी। कैसे? कैसे? का होगे? तोर बहनी ला उसने सिखाया हा। कैसे होगे? हमर भैया ला काबर पसंद करिस होही? वाह, वो तो अच्छा के बात हे जी। अच्छा बात हे, हमर दिल टूट गे बाबू। का होगे? ते नहीं समझस बाबू। कैसे? ते प्यार करे हस? नहीं। हाँ, तो ते काला समझबे? शादी के दिन में दे सकबे, बता। अरे यार, ते तो जानते हस हाँ। कि मैं, मोर करा कुछ नहीं हे, सब खेत खार ला बेच बुचा के दारू वारू पी दे हों, कुछ नहीं हे। गरीब हस? पूरा गरीब हूँ मैं, हाँ। एक काम कर। कैसे? 50,000 ले जाबे। वाह भाई वाह, क्या बात है। ठीक है? ठीक है। लेकिन परन दिन बरात लेके आहूँ, सोच ले। परसों? हाँ। ठीक है ना? ठीक है। बन जाही। अउ देख, बरतिया मन ला अच्छा से व्यवस्था करबे। बिल्कुल भाई। ठीक है? हाँ। कोई चीज की कमी नहीं होना चाहिए। नहीं होय। अउ मोर बर अलग व्यवस्था रखबे। तोर बर का अलग व्यवस्था? एक दर्जन अंडा आन देबे। वाह। हमर तो पूरा सादा वाला हे। अंडा घलो सादा रथे रे भैया। अरे तोर बर पनीर बना दूँ, पनीर। पनीर? हाँ। चल ठीक हे, गरीब आदमी देख के छोड़ देत हों। हाँ। हैं? हाँ। चल ठीक हे, ले चल। चल ठीक हे, तहूँ जा। हाँ। अउ महूँ ला तो केवटा पाली में नेवतना हे। हाँ। ठीक हे। चल, चल। टाटा। टाटा। साले कंजूस। ए! कुछ बोले का? बरतिया मन बर जूस आनबे, जूस। हाँ, ले चल ठीक हे। साला पेटला। ए! का बोले? खेत ला बेच के शादी करबो जी। हाँ। साले हरामखोर। ए! का बोले? बरतिया मन ला खोल में राखबे, खोल में। हाँ, ठीक हे ना। साला कमीना। ए! का बोले बे? काय बोले हों? कोन ला बोले कमीना? भुला गेंव काय बोले तो। कुछ नहीं बोले के? हाँ। ए, बाजा लगाए बर किसे दादा, हाँ। अब बाजा आज लगाहूँच तब बनही, लगाहूँच ने, लगाहूँच ने। नमस्ते। नमस्ते। तुमन बजनिया हो का? नहीं, हम लोग संगीतकार हैं। संगीतकार? हाँ। अच्छा, संगीतकार कार में आते हो कि साइकिल में? तेरा जैसा साधन हो ले जाए। सुन ना। हाँ। हमर भैया के शादी हे, बजाना हे। के दिन के? एक दिन के शादी। हाँ, तो ठीक है ना, चले जाएंगे। चले जाओगे? चलो ठीक है, आहू हैं। ए! और बात कौन करेगा पैसे का? पैसा घलो लेथो। अच्छा, फोकट में कौन जाता है? खाना पीना? अरे, वो सब नहीं चलता। चलो ठीक है, हैं? कतना लुहू? 15,000 दे दे। क्या आदमी है यार, थोड़ा बहुत अकल है कि नहीं? ऐसे पागल जैसे बात करते, देख बाजा को तो देख पहले कैसे बाजा है। बच्चे का जान लोगे क्या? 15,000 कथे, कम कर, कम कर। 15,000 देना जी। अरे यार, 3,000 कम कर। एक काम कर, 15 ल ना, 15 ल मैं ज्यादा दे नहीं सकूं, तोला 18,000 दूं। ठीक है? साले भोकवा साले। सुन ना। हाँ, बता। तो गाना एको ठा तो बजाओ। अच्छा, उड़िया गाना जानते हो? ए, उड़ीसा में रहती हूँ मैं। हाँ, तो चल ना, उड़िया गा के बता। देखा था, पहली छत्तीसगढ़ी। हाँ, चल। हैं? छैला बाबू आही परदेसी पर। ए, ठीक से गा, उड़िया गाना। घोड़ा में चढ़ के। चल, उड़िया गाना गा के बता। नहीं बनिस? नहीं बनी। ए दोनों काया कटो कटो। ए दोनों नाई दे नाई दे मुँह के मुड़ी गो, गोरू गाड़ी। दोनों नाई दे नाई दे मुँह के मुड़ी गो, गोरू गाड़ी। पहले मुड़ी के देसी बिहोरो, पहले मुड़ी के देसी बिहोरो, तो उतल जी बंद कुआरो गाड़ी गो, गोरू गाड़ी। दोनों के कटो कटो जाऊ से गाड़ी गो, गोरू गाड़ी। क्या बात, एक नंबर बजाए हो भैया, माँ कसम। हाँ, चल, हम लोग सुबह आ जाएंगे 10 बजे तक, है ना? सुनो ना। हाँ। तुमन एक काम करहू। हाँ। बिल्कुल संझ के रहे आहू। 10 बजे मतलब 10 बजे, नहाते खाते देर लगता है। 10 बजे नहीं, 12 बजे आहू तुमन। रात के 12 बजे। दादा! दादा। या, आ गे जी। दादा। मंजा गे। मंजा गे। रात का पोपो। सुनत हस? हाँ। बद्दर मंजा गे का रे? ये दादा, बाजा लगाए हों, बिहा फिक्स करके आत हों। फिक्स कर डारे। तो कहूँ जाहूँ तो अउ का खरिया करहूँ। तो बाजा के रेट वेट कैसे? भाव बयाना? बिल्कुल सस्ता। सस्ता? मोला ठगत रहिस हे। कोन ह, बाजा वाला? 15,000 कहत रहिस हे। ये बाबा रे। मैं कहा, "चल बे, तोर से बहुत देखे हों," कहें। हाँ, ते कतका बोले? 3,000 कम करवाए। बने करे रे, बने करे। 18,000। वाह। 3,000 कम करवाए तो 18,000 होही। कैसे हो गए? 12,000 होथे। मतलब ज्यादा हो गे गा? ज्यादा हो गे। अरे बाबा, तो एक काम करबो, कैसे करन बताओ? कैसे? मड़वा के दिन झगड़ा करबो। का बा? बजार नहीं जात हों कहिके निशान ला फोड़ देबो। वाह। अब पैसा काट देबो। गारी खवाबे रे। हैं? गारी खवाबे। ले नहीं लागे ना, एक ठा तो मसाला मारहूँ ताल तो दनादन। चल, चल घर दन चल। हाँ। आ सुन ना, सगा मन ला नेवते हा? नेवत डारे हों जी मैं हा ते। कहाँ कहाँ नेवते हा? कहाँ कहाँ कथे? नापारा के तोर भांची मन ला नेवते हा? अरे, ओमन ला ओ दिन बताए हों मैं हा रे। आ सुन तो, ज्यादा के लुगरा मत देबे, 200-200 के धरा देबे ललचहिन मने मन। हैं? हाँ, ले चल। ओमन लुगरा जीते बर आथे। कैसे वो? ते बिहा नहीं होय हस कभू? तोर भांची मन ला कते कहीं नेंगा ला करतीन। लेव ना हो नोनी मन। एकदम। साय साय निंदा। सब ला बताए लागथे। ए, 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 का हो गे? नरिहर ला बखरी तन काबर धर के लाने हा? प्रसाद बांटबो। वाह। अरे नेंगहा वाला नरिहर ए हा। हैं? नेंगहा वाला जी। तो प्रसाद नहीं खान? नहीं खान, दूसरा फोरबो, चल। चल, ले, ले। मोर दिमाग खराब होथे, कहीं तो काम ला करन नहीं दो तुमन। वो नरिहर ला काबर लाने हो जी ते हा? मैं फेंक दूं नरिहर ला, मोर दिमाग खराब। चल, ले, अरे। वाह, कैसे? वाह, वाह। धर। नेंगहा वाला हे, चल दे। नेंगहा वाला हे कहा? धर। धर ना वो। अब काय नेंगहा? हाँ। हाँ, मैं ओकर भांटो के ओकर भाई हूँ। वाह। बांधे में कहाँ भांटो रे? या। भारी। चल, चल, बांध अलगी। सबेच बूता ला मोला करवाहू तुमन। चलो, आज हमर गांव में रावण मार हे, देखे चलो हो। चल जी, उठ जी। साले चोट्टा रावण, तू मेरा सीता माता को चुरा के खाया, आज चोट्टा भोसाल के उसको दूहूंगा। अक्कल, अक्कल हावे कि नहीं रे? हैं? या तहूँ किसान बेटा, इसे कोई बांधे के? पागल गतर के। ले दे के तो शादी करत हस रे टुरा, अउ तोला रावण बनाए हस रे, अउ तहूँ ह लेड़गा चस्का बेटा, रावण बनाए ते घूमत हस उसने। नेंगहा हे कहाथे का? अइसने कोई नेंगहा ही रे। ते कहूँ वहाँ जाके उल्टा पुल्टा करबे ना, तो घर में आके और टूटा पीटहूँ, देखत रह। कहीं करो बाबा, तुंहर घर, तुंहर द्वार, हमला का करना? अब पगड़ी कहाँ हे? मउर, चल मउर बांध। मउर बांधहूँ दे। भुला गेंव मउर ला। ले चलो। क्या? मड़वा नाचबो जी। पैसा काट दूं माँ कसम। ए दाई, ए दाई, ओ हाय, ए दादा। ए, ते कइसे खसल गे रे? ए दाई, ओ। ए दादा। काय? ए का गाना हे गा? कइसे होगे? पहिली खा ले, ताल नहा ले। हाय, ए टूरी मोला खा ले, खा ले किहिस, अउ खा ले ढेकल दिस बुआ। खला चुली का रे? ए दाई, मोर बाँच गे दादा, फूट जा रतिस। काय हरे? माड़ी हा। ओहो। तोला कहाते छो देख के नाचबे, भांची मन आए हे। ए दादा। ओए। तोर भांची मन के चक्कर में नहीं पड़ो। का बा? ए आजकल के टूरी मन धोखादार होथे गा। वाह। सबके सब बेवफा सनम साले मन। हाय, हाय दादा, भलगे हम सिंगल रबो बाबा। एती आ, एती आ। ओए। पहुंच गे का तो? बरात? हाँ। हाँ हो रे भैया। जा पता करके आ। हाँ। हमन एकरा बैठे हन, ते जल्दी पता करके आ, जल्दी परघा के लिही। हाँ, हाँ। साले लोग, बरात बुलाते हो और पूछते नहीं हो बे। उठा उठा के पटक दूंगा साले को। मेरा दिमाग खराब करती है तू। हेलो। देखा था? हैं? बरात बलाए हे, बिजरंगा कपाट दे के सूते हे। कइसे नी खपेट दूं एला? अबे चोर! साले लुगला काय हे साले हरामजादे हा? कोन हे जी? दरवाजा खोल। उधर हे जी। या। सगा। जेसीबी बार बार धोखा नहीं खाता है। जोहार ले सगा। बे! काय या। जोहार रे? का होगे जी? के बजत हे? 5 बजत हे। 5 बज गे? 3 बजे के आए हन बरात। हाँ। अभी तक ना तो पानी, ना तो नाश्ता, ना कुछ नहीं। पहुंचे नहीं हे। तोर बाप के कर्जा खाए हन। हैं? साले नंगरा। का बोले बे? का बोले बे? अगर तोर बिहनी के शादी करे के हिम्मत नहीं रही, हाँ। तो कोनो डोकरा ला धरा देते। ए! तोर जबान संभाल के बात कर। ए! काय करबे ते रे? ये का करबे रे? हाथ लगा तो रे, हाथ लगा ना। तोला। साले। ए! जब देखा, देख कैसे करत हे। वाह, वाह, वाह। ए, या, या। ए, वाह, ए, भांची बने, बने। ए, पकड़। ए। पगला गे का कथों? का हो गे रे, लड़ाई झगड़ा करत हा? हमला यहाँ ते मार खवाए बाने हो। कैसे हो गे? हैं? कैसे हो गे? एक गिलास पानी दे दो जी, कि यहाँ तल भका भक चालू कर दिस। उसने कैसे मार दी जी? तू कहीं के हे हो बे? कुत्ता हरामी जी। ए! ए! वाह! कैसे चुप से साले? मैं बक दूँ। का बकबे रे? ए, चुपचाप मुंह रखे ना। मैं मुंह बक दूँ। मार काय बकबे? काय बकबे? I love you. आओ, आओ बाबू। अउ काय बकबे बे? I love you. उसने कहीं पगला। तोर दई, तोर दई, तोर बुआ लगे तो। मार खाबे बुआ। तोला रे, इधर भी हॉर्लिक्स पी के आऊँ ना, पटकहूँ बेटा। ए? बॉर्नवीटा पी के आऊँ। ए, ते कहाँ जात रे? ए, टूरा! या, या। वाह, वाह, वाह! ए, ए, तो देखा! वाह, वाह! वाह, वाह! हाय, धक्क लागथे रे भैया। हाय, हाय। मुड़ी कान ला फोड़ डारबे रे। पानी एक गिलास आन तो। पानी? कइसे करबे? पीहूँ अउ फेर पटकहूँ। वाह। मैं ह मोला मारही कहत हँव। मारे बर कुदात हे कहत हे, लत ले बइठे हे। तो तुँहर घर तो कुर्सी नइ हे बे। वाह। साले। वाह, उसने नहीं कहा रे। बरात आहन बेटा। इसे नाक कटवा या, ममा। या। जोहार ले ममा। जोहार ले जी। काबर होथे भाते? अरे पागल हे हा। पूरा पागल। एक एक कन बांट के तो बोरी ला चाब दे रहे ने। हैं? अउ चाभुरा साला। तोला रे। का करबे? का करबे? तो का करबे? वाह। का करबे कथा रे? वाह, वाह। काय, अभी आ तो। अभी आ। वाह। अभी आ, अभी आ। काय करबे रे? अभी आ तो। देखा? वाह। सके मन का ये साल बॉडी देखाथे। मोर सिक्स पैक देखे, सिक्स पैक। वाह, वाह। चल कपड़ा पहन। और नहीं तो। ममा। ओए। ले चलो, ठीक है, तुम्हर घर हे रहा, मैं परघाय बर आत हूँ। ले जल्दी आओ जी। ठीक है, चलो जी, बराती परघाय जाना है। इला है? धरन लाग तो। ओतकी जा रिस में उठाए नहीं। पटक फूट के देते ता पैसे बदनाम नहीं हो जाते। ए नोनी मन, चलो बराती परघाय जाओ, चलो। ए दादा, आए। चलो जी, या। ए बाजा वाला हो, बराती परघाय जाना है। पानी दे, पानी दे। काय हा? ओए चेपटी। काय चेपटा? ये काय? पानी हे। काय करहूँ? गोड़ धोबे। मोला चेपटी कहाथे, अपन तो चेपटा। ए, काय करत रहे? गोड़ धोत रहे। उसने धोथे? त कइसे धोथे? रुकथे गोड़ में पानी। हाथ रे पगली, उसने तो लइका मन के कुलू धोथे। आ तो। काय? एक मिनट रुक भाई। ए साला के ओकर बहिनी हे, ओकर भाई ला तो नहीं सके पटके, ओकर बहिनी ला पटाखूं। बदला लूंगी मैं। दुल्हिन के का लागे हस? ओकर? हाँ? ओकर तो बहिनी आंव। बहिनी हस ना? हाँ। हाँ, तोर थोथना बतात हे। तो मोर थोथना में लिखाय हे। दोनों बहिनी पूरा कुंदरू मुंह ए के। समधी। बताय हा। ये तेरे एक के साथ एक, एक के साथ एक फ्री। वो तो ऑफर हे रे, एक के साथ एक फ्री। सकबे तब तो चेपटा, दोनों ला सकबे। ए, मोला चैलेंज नहीं करबे। दोनों को दोनों ला मैं हाँ। ऐसे ऐसे काय? भगा के ले जाओ। छुबे के लिए 440 वोट लग जाही, पता है? हैं? छुबे के लिए 440 वोट लग जाही। छुआथे भारी से। ए तो छू दे। दोनों लगे हैं। हैं? दोनों ला संभालबे तब तो। ए तो। कैसे करबे? सुन ना। काय? ये तोर बहिनी हे? हाँ। अउ तोर एको झन हावे कि नहीं? काय? बॉयफ्रेंड? नहीं है। का बा? मोला बनाबे? अरे पगली, तोला अब्बड़ खुश रखहूँ। काय खुश रखबे? तोर जग काय हवे, बता तो। मोर जग काय हवे कथे रे? हाँ? मोर जग काय हे देखाओं? ए दे। ओ काय? टावर। का ओला मुड़ी में लगाए लगाए घूमहूँ ऐसे ऐसे? अरे बेड़ी, ये बीड़ा बांधे के काम आथे। ते ओला बांध ले बेटा। सुन ना। काय? एके बार मोला मया कर दे ना। का बा? मैं एक बार नहीं करों। नहीं करों? ते तो एक झन हमर बहनी हे का? महू ला तो मया कर। ये मन तो आज मोला नहीं पहुंचाए रे। आज तो मोर पोटा ला दुहही ने मन। सुन ना। हाँ। तोर भाई ला नहीं बताबे। काला? तोला, तोर भाई ला पटके हों। मैं देखे हों, कोन ला पटकत रहिस तो। कोन ला पटकत रहिस? ते तो ओकर ऊपर लदाय रहे, हाँ, नीचे में। ओकर ऊपर लदाय रहे मैं, हाँ। हाँ। हाँ, ठीक है। ते मोर भैया के बराबर नहीं आते पटक दे। रा, रा, रा। सब झन पूरा छुन्ना होही ना, तब तुमन ला बताहूँ। ले तो काय बता, बता ना, अभी बता, अभी, अभी बता। बता। एकदम डर जात हे। इस हम भी करे जानथन ना, ते जानथे ना का? काय करबे रे नोनी, मंदिर तीर में हम ओते करे। तो का, ओ मंदिर काय करही तो? भगवान देखत हे गा। तोला देखत हे तोला। चल, जा, जा, तोर भैया ला भेजबे, जा। हाँ, डर्रा गे, अब तो काय करही, जा, जा, भेज। डर्रा गे कहाथे। पटुआ तीर के नंदिया भाजी। पट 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 करथे, नंदिया तीर के पटुआ भाजी, पट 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 करथे, आए हे बरतिया। ए दादा, ते कइसे बखरी डहर जात हस रे? मैं घर जात हूँ। काबर? मैं यहाँ काय करहूँ? वाह, ये तोर भैया के बरात आहे, तोर भौजी ल धर के जाबो त जाबो जी। मोला यहाँ कोई मतलब नहीं है। काबर? तोर बेटा के बिहा ला ते नाच, अउ ओकर सास संग में तहूँ भांवर किंजर जा। वाह। मैं घर जात हूँ। का हो गे? मैं घर जात हूँ। ए! ओए! एक थापड़ दे दूँ। मोला यहाँ कोई पूछत हो? पूछत हो जी। मोर कोई इज्जत है यहाँ? बात कर। का हो गे, कहीं ल बताबे? कहीं ल बताबे कहाथे। चल। नहीं, मैं घर वाह, वाह। तुमन जाओ, तुमन बेटा, बेटा। एती आ। ए जसबीर। का हे? कहाँ जात हस रे? घर जात हन, कहाँ जात हन? एकदम धोखेबाज हस भाई ते ह। का धोखेबाज जी? मैं ओसने नहीं देखे रहेंव तोर कस। या। अरे भाई, दोनों झन लड़की देखे बर आएन। बने करे। अउ लड़की पसंद के बने करे। करके चल देन। हाँ। अउ दोनों भाई बराती आए हैं। हाँ तो? अउ ते मोला छोड़ के जाबे जी? या। तो ते बिहा होना जी, तोला डौकी मिलही। अब मोला यहाँ कोई पूछत, मोर इज्जत हे? तो का इज्जत हे जी? कइसे इज्जत हे मोर? भाई सब झन खात हे, पियत हे, तहूँ खा पी जी। हैं? मैं मरत हों खा पिए बर। ए बता। हाँ। तोला यहाँ कोनो झगरा करत हे का? कोई मोला छू के तो देखें। कोनो तोला मारिन का? मोला देख के सब डरत हे, मोला मारही। ओ, बराती आए हन। हाँ। तोला पिए खाए बर नहीं मिलत हे, तेकरे सेती ना। अरे, पैसा नहीं धरे हूँ मैं पिए बर। तोला का चीज के तकलीफ होगे तो ते भागत हस जी? का चीज के तकलीफ कथस जी तिहा? हैं? हाँ? यहाँ साला 18,000